जय जोहार संगवारी हो, स्वागत करत हूँ मैं आपके अउ हमर चैनल प्रकाश मिरी 58 में। त संगवारी हो, आज हमन बात करने वाला हन छत्तीसगढ़ के अब तक के पांच ऐसे फिल्म जो कि super duper silver jubilee hit होए हे। त हमर नंबर 5 में आथे अभी जो फिल्म आ रहिस हे हंस झन पगली फंस जाबे। त जी हाँ संगवारी हो, ये हमर नंबर 5 में आथे और ये बहुत ही ज्यादा लोकप्रिय होइस छत्तीसगढ़ में। अभी ये फिल्म के हीरो और हीरोइन रहिस हे मन कुरैशी और अनुकृति चौहान और ये फिल्म ला डायरेक्ट करे हे सतीश जैन सर ह और एकर प्रोड्यूसर रहिस हे छोटेलाल साहू और एकर ऑफिशियल जो भी फिल्म के गाना या फिल्म के जो भी राइट्स हे वो एवीएम स्टूडियो में हे। त ये फिल्म अभी तक यूट्यूब में नहीं आए हे, ये जब भी आही त एवीएम स्टूडियो में आही। त संगवारी हो, और हमर एकर बाद आथे चौथा नंबर में लैला टिप टॉप छैला अंगूठा छाप, जेकर निर्देशन भी सतीश जैन सर ह करे हवे। ये फिल्म में बहुत ही अच्छा स्टोरी ला कन्वे करे गे हे, जैसे एक गांव के अनपढ़ गंवार व्यक्ति ह एक शहर के लड़की ला शादी कर लेथे, कुछ भी जबरदस्ती या जो भी जैसे भी। ओकर बाद एमन के केमिस्ट्री देखे में मजा आथे, त ओकर मैं कुछ कुछ भी क्लिप दिखात हवं आप मन ला, जरूर देखियो। तो ये फिल्म ला भी आप मन हमर डिस्क्रिप्शन में जाके एकर लिंक ला डालत हवं, फिल्म देख सकत हो। एकर बाद हमर नंबर 3 में आथे मया फिल्म, जेमा अनुज शर्मा और प्रकाश अवस्थी मेन लीड रोल में रहिस हे और एकर हीरोइन में भी बहुत अच्छा अच्छा रहिस हे और एकर फिल्म के निर्देशन भी सतीश जैन सर ह करे हे। ये फिल्म भी बहुत ही बेहतरीन मूवी हे, बहुत ज्यादा लोकप्रिय होइस हे एक टाइम में। एकर बाद हमर नंबर 2 में आथे झन भूलो माँ बाप ला। ये फिल्म के निर्देशन भी सतीश जैन सर ह करे हे। ये फिल्म में भी शेखर सोनी, अनुज शर्मा और बहुत कुछ कुछ कलाकार रहिस हे, आशीष चंद्र सर रहिस हे, उपासना वैष्णव रहिस हे, है ना। ये फिल्म बहुत ही बेहतरीन पारिवारिक मूवी हे। ये अपन टाइम के silver jubilee super duper hit भी हो रहिस हे और वन एंड ओनली छत्तीसगढ़ में जो है छत्तीसगढ़ी फिल्म के एकदम क्रांति ला दिस, जे फिल्म के नाम हे मोर छइयां भुइयां। सतीश जैन सर ह ये छत्तीसगढ़ में शुरुआत करिस फिल्म ला एकदम अलग रूप से देहे के। हालांकि छत्तीसगढ़ के पहला फिल्म नो हे, छत्तीसगढ़ के पहला फिल्म हे कहि देबे संदेश, जो मनु नायक द्वारा कृत 1965 में आए रहिस हे। ओकर बाद यह सबसे ज्यादा हिट होए वाला मूवी मोर छइयां भुइयां हवे, जो कि बहुत ही ज्यादा लोकप्रिय होइस। ओकर बाद छत्तीसगढ़ी फिल्म के अउ बहुत ज्यादा, क्या बोलते हैं, बने बा स्टार्ट होइस, ओही में ले एक स्टार्ट होइस, स्टार्टअप होइस कहा जाए। तो संगवारी हो, हमर साथ ऐसे ही और रोचक तथ्य छत्तीसगढ़ के जितना भी टॉप टॉप के जो भी अच्छा अच्छा हवे ते चीज ला बताए बर चैनल ला सब्सक्राइब करके रखियो और बेल आइकन ला घलोक दबा के रखियो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।